जी अली रजा सुनियारा साहब बड़ी मेहरबानी बहुत शुक्रिया बेचा जो अच्छा थले बैठ जाओ यार थले बैठ जाओ वो कहते ना अभी खड़ो के इंजॉय कर रहे हैं शहादत पट्टी चेयरमैन अरशाद पट्टी लतीफ पट्टी इधर पहुंची शौकत फड़िया गई कप्तान भी कभी फड़े जाते रहे रौला ही कौन नहीं चल भाई अयाद पट्टी जिंदाबाद मोहम्मद बशका याब साडा अज दा रेफरी उधर कबड्डर दा नाम अमर गुजर ते जापी दा नाम जी एसरे सेंडो बिल्ला जी महबूब पट्टी 500 जी शहादत पट्टी चेयरमैन असलम मून शराफत संधू इधर जनाब लतीफ किसान मिलका ने अमर जल्दी भाई अमर मेरे जल्दी करो ओए हो कसम वाली गल एडा कम नहीं वेख्या जबरुल्ला खिची साहब तुहाडा नाम मिल गया तुहानू लै ले हुणे खलो जाओ तुसीं हां जी कबड्डी पारे अमर गुजर ओ तेरा बेड़ा तर जाए लत पड़ना ताड़ी मारो यार ताड़ी वाह जी वाह इधर आ अमर गुजर ते जापी जनाब बिल्ला साडा अली फौज ओ फड़ गई ताड़ी तर ओ जी अब लिया जी अब लिया अमर शेट्टी बोलो जी जिंदाबाद शारत पट्टी अब्बास पट्टी और उधरले पासे असलम मोहन जी हाँ जी लतीफ भाई किसान इतिहाद जिंदाबाद जी शुक्रिया मेहरबानी आसम पट्टी 500 जी शारत पट्टी 500 अरशाद साहब फौजी शौकत लाला फकीर हुसैन जिंदाबाद राव मात एडवोकेट साहब बड़ी मेहरबानी छोड़ी राशद साहब शुक्रिया जी लाला फकीर हुसैन 500 मुकद्दर हुसैन बोबी साहब नुमाइंदा ARY न्यूज पत्तोगी शराफत संधु उधर वे भाई लै भाई पठान ते उधर डोगर लग गई और रामत डोगर लै भाई पठान नु चढ़ गए गुस्सा इधर जा ARY न्यूज से भी चल रही है कबड्डी इधर जा इधर जा इधर वो टोकर दो गए रे पिछाड़ जा पिछाड़ जा ताड़ी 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 ओ हो जी आए अब्बास पट्टी फुल डब्बा इधर वे भाई ओ हो पठान ते टोकर पिछाड़ जाओ ए इधर आओ गया आई ओ जी अब खाना आ गया जी ये पठाना इधर असलम मोहन शहादत पट्टी इधर हाँ जी अब्बास पट्टी साहब जिंदाबाद जी बड़ा वकास साहब अपना मोबाइल कढ़ा बैठे ने हाथ सटो कोई गल नहीं अजय बड़िया ने निकल देने तैयार करो आसम पट्टी साहब इधर जे गुलामुल्ला संगेड़ा जी ए जानी सुनियारा गया लो जी कबड्डर का ना जानी सुनियारा जेब कतरे पड़े जे ध्यान करया जे भाई फजलमान टाइगर जानी पीछे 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 जानी भाई पीछे जाओ कौडी 25,000 वाली है तुसी पौने 300 वाली पांड है हाँ जी लतीफ किसान इतार फौजी शौकत साहब सदके अब्बास पट्टी उधर भाई आ गया ओ जानी ओ तेरा बेड़ा तर्ज है ओनू तू उदों फड़िया जदों मांगा लंघ गया इत्थे नहीं ना फड़ीदा पिंडी टाइमां नूं मजदे नहीं लांदे शहादत अली पट्टी चेयरमैन चलो जी इधर वे लतीफ उधर रे बड़ी दूरों आए हो हाँ जी मुकद्दर सर बोबी साहब लव यू सर तुसी भी तशरीफ लियाए सुनियारा साहब फौजी शुक साहब 1000 रुपया फिर अल्लाह जानदा क्या बात है ये किधरे वीडियो घर दे ना वेख लैन अल्लाह दी कोई गल नहीं ये कोई गल नहीं एडा रौला कोई नहीं हाँ जी असलम मोहन साहब बास पट्टी फौजी शौकत उधर जनाब बास पट्टी परले पास हाँ जी चलो जी कबड्डर का ना जे नसरुल्ला खिची दो तीन फड़ लो ओ चढ़ गई मगर पठान ओए होए तैयब बोल डब्बे क्या बात है तैयब पट्टी जिंदाबाद जी चेयरमैन साहब लो 500 रुपया ए आवे आवे
सदके लाला फकीर साहब जिंदाबाद लालो बारी सदके जाइए लाले फकीर साहब तो ओ जमीन वक्री दिती है पैसे वक्रे ने ऐवे लाला फकीर साहब सदके जाइए लाला जी तो दिन रात दी कौडी जे कबड्डर दा कलर है जी वे मगरब तोता कीता पाठ दा टाइम है ते जापी दा टाइम है जी वे दिन दे 2:30 बजे ने लाला फकीर साहब ओ फड़ 500 ओए ओ किथे गया मुंडिया ओ फड़ लाला फकीर साहब सब नो उधर कबड्डर रसूलुल्लाह खिची ब्लैक एंड व्हाइट फौजी शौकत जी मेहरबानी जिंदाबाद जनाब लाला फकीर साहब 500 रुपया नौसर दी हुकम भाई आ गया ही आ गया ही आप ले खिची खिची जिंदाबाद भाई हाँ जी लाडी शौकत फौजी जिंदाबाद लाडी आसफ पट्टी साहब कबड्डर आ गया खान जी से पट्टी आसफ पट्टी साहब 1,000 रुपया फिलहाल पट्टी साहब जिंदाबाद हाँ जी शराफत गुजर कसूरिया जी हाँ जी लाडी जिंदा बड़ी मेहरबानी जी हाँ जी तैया पट्टी फुल डब्बा गोल फुल डब्बा गोल एक बार तारी ला देना तैया पट्टी तारी हाथ खोल के हाँ जी डब्बे गोल ले भी तैया पट्टी वाले ट्राले से भी जिया पट्टियो अरफान पट्टी तेरे सदकी मिया पट्टी तेरे सदके पिंड लखोडा वाले तुहाडे सदके तैया जट फुल डब्बा गोल तैया पट्टी फुल डब्बा गोल अब्बास पट्टी सदर फुल डब्बा गोल हाँ जी वाह तैयब पट्टी वाह हाँ जी तैयब जाट तेरे भी सदके यार लखोड़ा रहा तारी ला दो खाल पट्टी वाली इधर आ जरा इधर आ जरा तारी ला दो खाल पट्टी वाली दोबारा आसा पट्टी साहब ताडे रुपये लार ही जाणगे बंदे पिछे तो बंदे पिछे हाँ जी तैयब पट्टी फुल डब्बा गोल तैयब जाट फुल डब्बा गोल कसम लगे जरा पट्टी नी ताड़ी ना मारे एक बार फिर रेफरी जिंदाबाद बख्शा रेफरी जिंदाबाद आयो तैयब पट्टी फुल डब्बा गोल फुल डब्बा गोल तैयब हाँ जी जिया पटिया तेनो रब दिया रखा जिन्ना रब दावे तेनो चुमन पंजाब दी आखा सदके खालद पट्टी तेनो रब दिया रखा लखोडार जे ध्यान पट्टी नी ताड़ी ना मारी ज्यादती तेरा बूबा पट्टी हाँ जी टीकू अफजाल पट्टी आसा पट्टी शराफत संधु हाँ जी बशीर संधु लियाकत भुल्लर फुल डब्बा तैयब पट्टी तेनू प्लेयर पूरा साल याद रखणगे यार मेरी गल सुनो शराफत संधु साहब का 1,000 ते जिन्ने तैयब पट्टी लई ताड़ी ना लाई कौडी दा ताड़ी लोई तैयब पट्टी गली जिया पठिया आदी नीमा संधु ओए होए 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 पठान संधु तारी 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 तैयब अब्बास पट्टी फुल डब्बा गोल हाय अब्बास पट्टी फुल डब्बा गोल तैयब पट्टी फुल डब्बा गोल सदके सदके संधुआ आदी चल गई 244 हाँ जी नहीं संधु हाय संधुआ संधुआ पट्टिया तेरा भार पार तारी आमर पट्टी साहब संधु का लखो डेरा ला बोल बोलता है हाँ जी लाला फकीर साहब पट्टी खान पट्टी लियाकत भुल्लर बुब्बा जठौल आसफ पट्टी लतीफ कसान अताद आए हाय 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 हाँ जी शराफत गुजर कसूरिया लतीफ कसान अताद आया का 5,000 रुपया शफीक चिश्ती कौडी होगी 35,000 की हाँ जी नार्स भाई वह भी 1,000 रुपया 36,000 की कौडी हाँ जी शफीक चिश्ती
شاہد پٹی آصف پٹی عباس پٹی حاجی زندہ بادی افضال پٹی اسلم مول خادم پٹی وارث علی 5000 روپیہ تو تھانو بھی دیکھنا یار یقین کسان اتحاد والے حق بندا جی بے خالص بولتے ہیں ہاں جی چل وی راجا شمشاد لاگے نال ہاں جی افضال پٹی شفیق ٹیپو احمد شفیق ٹیپو پلے پلے ہاں جی شرافت گجر کسوریا شفیق چشتی کئی پٹی فل ڈبا گول کرنے گراؤنڈ ہاں جی شرافت سندھو جی شرافت سندھو ہاں جی پٹھان بھرے بھی ہاں جی لو جی ہاں جی شرام سدو صاحب پٹھان جاپی پر چشتی اڑے بھائی مارسا اقدار لطیف پٹی عباس پٹی چھوڑ ڈبا گول طیب جٹ افضال پٹی طیب پٹی چھوڑ ڈبا گول کرنے لیے تیار شروع ہو گیا یہ شروع ہے جی جھونڈے والی مشین شروع ہوتی ہے طیب پٹی زندہ باد طیب جٹ بھی نال چھوڑ ڈبا گول کرنے لیے دونوں طیب نے سجے کھبے چشتی ہاں جی طیب جٹ فل ڈبا گول طیب پٹی کا فل ڈبا گول بھائی بخشی صاحب آ دونوں طیب ہی فل ڈبا گول کر کے باقی والے روپیے رہیں گے یار ایک بار دونوں طیبہ کے نام تاری لڑی ہے طیب پٹی نے طیب جٹ جی عباس پٹی آصف پٹی شادر پٹی اسلم مول شرافت سندھو شرافت گجر کسوریا احمد شفیق ٹیپو نادا گجر پیجا بہمرا لطیف پٹی کسان تعدل اردار 5000 روپیہ کوڈی 36000 دی محمد بخش صاحب ریفری زندہ باد بھائی محمد بخش جنہ دیگر 36 پورا ہوا چشتی نو پالے نہیں لگن دے ہاں جی لطیف پٹی تینو رب دیا رکھا چنڈا ویکو چنڈا ہاں جی طیب پٹی افضال پٹی ہاں جی لکھو یار لو یار ایک بڑی تاری لاؤ تاری لاؤ چشتی میری تاری ہونی ہاتھ کر ہاں جی طیب جگ طیب پٹی عباس پٹی آصف پٹی احمد شفیق ٹیپو ہاں جی زندہ باد جی عباس پٹی شراول سندھو شراول گجر کسوریا ارشاد پٹی زندہ باد لطیف پٹی کسان تہادل منشا پٹی لالا فریزان پٹی خادم سین پٹی حالے دے 15 پورا ہے اتنا بھی رہتا ہے چشتی صاحب اتنا بھی رہتا ہے ہاں جی شوکت فوجی ایک منٹ ہاں جی چشتی حالے ویندار فخر ہے پاکستان یار لکھو ڈر والے ایڈے وڈے پیر کاٹی کتے ہوئے کبھی تاری لاو چشتی دلی ہاتھ کر ہاں جی تیرے چشتی اگے بھی روپیے دیا بارشاں طیب جٹ نے کرتا نہیں ہاں جی بریف کیس ہی کھولیا آئی پرا والا پیار زندہ باد طیب جٹ طیب پٹی شادن پٹی ہاں جی عباس پٹی افضال پٹی مغو پٹی ارشاد پٹی خادم شاہ پٹی لالا فقیر سین پٹی شرافت گجر شرافت سندھو آئے چشتی ہاں جی ہاں جی چشتی طیب پٹی کھول ڈبا گو ہائے ہاں جی صدقے چشتی اور لکھو نہ رہو تاری لا میرا چشتی میری تاری ہائے ہائے ایم شریف ٹی پی امر پٹی صاحب تاڈی سنگ نے اج راج کیتے گراؤنڈ کوڈی باو جی 50 جو 50 جو 50 جو اس پٹی کوڈی باو جی 5000 روپے لطیف لطیف صاحب زندہ باد کسان اتحاد والے بارس بھائی انہوں نے 1000 روپیہ 50 جو لبیا پٹھانا دی عاشق ہونا ہے نہیں جی بھائی زندہ باد لالا فقیر صاحب شکریہ ادا کر رہے جی جنہ والوں آؤ گیا ہے ہاں جی آج دا کبڈی میلا اپنے دام تے راجا رفیق صاحب شکریہ ہاں جی ہور پیچھے جی مہربانی شکریہ جی